उठण ना दूं। भाई रोई रांड, आ तू मेरा तक क्यों रखो है तन्ने? न्यू कितना जानती हूँ मैं। मैं आज तो छोड़ दूँ, मुझे आज की आगे इसे हरकत पागी ना, तो फिर बताऊंगी तन्ने बढ़िया चीज। पूजा, ए पूजा। हाँ। जीजी, हम तो तेरी बाहर बाट देखण लाग रहे हाँ, अर तू आके गई सो। फेर सोगी तो, मेरे ते के काम था? आए, काम के हुआ था? सारा काम पड़ा, तेरे तै नू कही थी, जीजी मैं घेर का काम कर आऊँ, इतना तू घर का कर लिए, तू तो नहा धो के फटकार के सोवे है। अपने पे काम ना हो बेबे, ठीक सै ना, एक बार कहवा, 100 बार कहवा। तो जीजी कौन करण आओगा काम? तू करण तो लाग रही। आए, मैं करण लाग रही? मैं नौकर सूं के इस घर की? बरोबरणी हूँ, सारा काम मेरे पे एकली पे कोना बणे। तो मैं तो काम ना करूँ। अच्छी बात करण लाग रही है, इस करके मैं बहू कोना आ रही के तू जो काम ना करे। मेरा खसम कमावै सै, नौकर राख लेंगे हम तो। आए, तेरा खसम कमावै है, कमावै तो मेरा भी है, इतना ही तो फर्क है। थारी तनख्वाह महीने में आ जा है, उसकी 6 महीने में कट्ठे रुपये आवे हैं। मेरा घणा दिमाग तो खावे ना, आपे काम नहीं करांगे, ठीक सै ना? और तेरे काम करण खातर कोनी ब्याही थी मेरे बाप ने, ये सारी खोल पहला ही करी थी। आए, खोल तेरे बाप ने कितना नू कही के मेरी छोरी तेरा सिर फोड़ेगी, काम कोना करे। तेरा कितना सिर फोड़ दिया? क्यों माथा खाण लाग रही सै मेरा? जीजी, मैं एक बात बताऊं, मेरी सै द्योराणी, मेरे बराबर का काम करेगी तो ठीक सै, ना मैं तो तड़के न्यारी हो जाऊंगी। हो जा फिर, हो जा, मैं तो ना करूँ, हम तो नौकर राख लेंगे, बाहर रह लेंगे। फिर वे नौकर ही राख लें जीजी। क्यों राख ले? सारी कमाई नू कोनी नौकरां ते देणी है, अपणे खातर राख सकूं मैं, तेरा के बनेगा फिर? ए तो तेरे हिस्से का काम तो करवा ले उन पे, मेरे हिस्से का तो मैं आप फूक लूंगी। मेरा कमरा मैं समेट ल्यूं ना, आप कर ल्यूं तो कर लिया करो, और बाकी। तेरे कमरे तक सीमित है, सासू ससुरे तेरे कोना, देवर जेठ तेरे कोना, के कोना तेरे? इससे तो कोई मतलब कोन्या। तन्ने खुद तै मतलब है? हाँ, बिल्कुल। अपनी रोटी बना ली, खा लिए तो मेरी आस मत देखिए। रोटी बना दी आराम तै। क्यों? खर्चा मेरा खसम लेके गेरै सै, समझी? सब की मैं तेरा खसम लेके आवै है, मेरा तो खसम है कोना, बिना ही खसम के इस घर में आण के बड़ रही हूँ। उसके तो साल में एक बार दिखै सै। साल में क्यों, 6 महीने में फसल आवा, कदे घणी शाणी बनती हो, और उसे के कारण इस घर में टिकड़े खा रही है। मैं तो अपनी उस पर खा रही हूँ, समझी? ना आज वो ए ल्याके गेरै है, तेरा खसम मोल कोनी लेके आता, और सारा खर्चा घर का करे तो तन्ने बेरा लाग जा। के कोन लेके आंदा? और ये दूसरे दिन की डिमांड पूरी कौन करे सै? डिमांड मेरे कौन से तन्ने सूट पड़वा दिए, अपने पीहर तै ल्याके पहरूं हूँ। क्यों मेरा बात बनावे? रहने दे। उसकी कमाई तेरे शौक जावे है। दाऊ ले ले तेरा खसम तले तले उस पे। तो खाद बीज के तरफ देवेगा और मेरा खसम ये भी ना करे। जब मेरा खसम पीसे नहीं देवे ना, तो या फसल कित तै हो जा? तेरा तो खसम की बहुत कमाई हुई जीजी। तू न्यू बता, तेरा लोग नौकरी ना लाग्या था, उसते पहला के इस घर में फसल होया करती, के किल्ला की बोई बाई होया करती, वे नुए पड़े थे। देख कितनी बड़ी बड़ी बात मारै है, पैदा होंदी आ ली थी के आड़ै? ए बेशरम, शर्मा ले, बोलण का लक्षण ले ले। तू तेरे बाप ने पैदा होती ही उरै घाल दी थी। तू तेरा काम कर ले, सोण दे। सोण दे। तन्ने बहुत गहरी नींद आवै है। काम मैं भी ना करूँ जीजी, तू ना करे तो। उठ के काम कर ले और नमकीन चावल बना दिए मेरे खातर। क्यों, क्या का ऑर्डर झाड़ा है मेरे ऊपर? मन्ने तनखा देके भूल रही है? तनखा फिर सांझ तै रोटी बननी भी बंद हो जाऊंगी भी। एक करवा दिए, जतरे में हिम्मत हो ना वो कर लिए। घणी हिम्मत सै मेरे में तो। तन्ने बांस के धर राखे हैं और तू है ना लेंदी पड़ती किसे ते। एक तो ऊंची ना बोले मेरे गेल। और किससे बोलूं जीजी? ए, आवाज नीची। यो रोब झाड़ तेरे सासू ससुरा पे, मेरी है बरोबरणी, मैं ना सुनूं तेरी एक मिनट भी। फिर क्यों आके मेरा माथा खर्ची करे आड़े? चल। तो बराबर का काम तो करो, होएंगे ना, ठा के तन्ने टेरे न्यारी हो जा अपने। क्यों सेध्या करे मना के ने? क्यों सेध्या करे मना के ने? तू हाथ ठुआ लेगी इन बातां में। आ लेण दे तेरे लोग ने, जब मैं देखूंगी तन्ने। चल तू। तू है ना मानना किसे की। यार, अच्छी खासी नींद की इसी तिसी कर दी। बाखळ तो रिंद गया, इस आग ने दाब दूं, हुक्का भरण के काम आ जाएगा, कोई सा बाळक भरण लाग जा। माई। हाँ बेटी। न्यू बता, तू इस पूजा ने समझाती क्यों ना? बोलती है खाण ना आवे है। अरे बेटी, के लागे है तन्ने, मैं उसने किमे कहती कोनी? माँ, तू कहवे तो है, पर तम बड्डे हो इस घर में, तो एक आधी उसने माननी भी चाहिए। बेटी, वा बाळक सै, उन्ने पाछे ना कर राख्या। अर समझदार का फर्क यो ए तो है, तू समझदार, वा नादान है, इस चीज में फर्क समझ के। अर बेटी, तेरी छोटी बाण सै, कोई बात कोनी, अर तू मन पे मत लिया कर उसकी बात। माँ, मैं बात ने मन पे ना लेती, वा दिखावे है राहुल की नौकरी का घमंड, अर घमंड कोनी चाल्या करे माँ, इतना ही फर्क है। उसकै लोग महीने में तनखा लेके आवै है, मेरे की 6 महीने में एक बै कमाई दिखै है। अर हम के अपणी नै धोरै धर ल्यां हां, बरते तो वे भी घर में ही जावै हैं। फिर बेटी, मन्नै या बात कद कही है? अर या बात तो मैं समझा दूंगी। अक बेटी, यो बड्डा है, इसनै पढ़ाया लिखाया, जब तो यू राहुल नौकरी लाग गया होगा, हैं? किन ध्याड़ै तो इसनै तड़के तै सांझ ताईं खेत कमाया, रात देख्या ना, दिन देख्या ना। अर फिर माँ, एक बात और बताओ तम मन्नै, के इसके लोग की कमाई सारी खेतां में लागै है? के मेरे लोग के कारण तो खेतां में काम हो है, मेरे लोग के कारण नू होवै है, मैं तो नौकर लगा लूंगी। तो माँ, नौकर इब लगा लो, एकली घर का काम भी ना कर सकती वा? मानूं हूँ, जिस बालक का काम ना करोड़ो, वो खेत क्यार का ना करै, घेर का ना करै। देख माँ, घर का तो सब करै हैं। करणा पड़ेगा बेटी, कोई बात ना। ए मेरी लाडो, तू दुखी ना हो, उसनै मैं समझा दूंगी। फेर तो ना मानेगी, थोड़ी धमकानी पड़ जाएगी तो मैं धमका दूंगी। माँ, देख, धमकाइए तो बेशक ना, वाए बात है, ऊपरा तले की हो जाएगी ना, तो क्यूकरे काबू में ना आओगी। बेटी, तेरा मानना ठीक सै, पर मैं सासू हूँ, मैं बराबर का घूंसा कोन्या, मैं ना धमकाऊंगी, धमका सकूं हूँ खूब। माँ, मैं मानूं हूँ तम धमका सको हो, पर खामखा की लोग हंसाई में किम्मे कोनी धरया। काल नै तम धमकाओगे, वा थारे बराबर में बोलेगी, तो लोग तमाशा देखेंगे, न्यू कहेंगे, देख, और दिन तै तो दोराणी जिठाणियां की होया करती, वा तो ठीक थी, आज सासू गैल भी ना डट रही। बेटी, कुछ पाणे के लिए कुछ खोणा पड़्या करै, उसकी मरोड़ रहवैगी तो न्यू तो हम दब के रहवांगे के? माँ, कोई बात नहीं, गलती तो मेरी है, मन्नै थारे आगे आके बता दी, ना तो ना बताणी चाहिए थी, मैं थोड़ी हलीमी खींच लूंगी। बेटी, कद ताईं सासू हूँ, अर मन्नै तो दोनों छोरे अर दोनों बहू बराबर राखणी पड़ेंगी। न्यू थोड़ी है ना, एक नै तो पीस दूं चाकी में के, अर दूसरी नै सिर पै बिठा लूं। माँ, मन्नै थारे तै न्यू कही है के तम भेदभाव करो हो? तम तो घर नै माँ हो है ना, उस माँ तै भी बढ़िया मिल रहे हो। तो फिर तू चिंता मत कर, मैं आप समझा दूंगी। अर आराम तै खाओ, आराम तै पो, रल मिल कर रहो बेटी, ना बणेगी जब की जब देखी जाएगी। नहीं माँ, बणनी तो के हुई थी, वाए बात सै, एक तेज हो तो दूसरी नीचे खींच ले, इतना ही बणाणा हुआ है। जब तक हूँ समझदार सै, आप ढल लेगी सारी बातां में। अर देख, यू बाखर रिंद गया है, रला लिए। ठीक सै, रला तार दिया मन्नै। और इसनै उघाड़ दे, हाँ, सीळा हो जाएगा। बेटी, चलो, चाय बनाऊंगी। कुत्ते मुंह दे देंगे, थोड़ा ढक के रहने दे। आप हो जाएगा। ले माँ। बखत तो नहीं होता है। चल, चाय पीवांगे सासू बहू। अच्छा। आज। अरे, भेज दी तेरे धोरै मन्नै। सुनो के? ठीक है। के जाओ थे? तेरी आदत जाओ कोनी गया पीछे तै बोलण आली। मैं ठीक बोलूं सूं। जो की बात सै ना, जल्दी बता, लेट होण लाग रहा हूँ मैं। तू मन्नै नू बता, इस घर में नौकर बणा के लाया था कि बहू बणा के लाया था? अरे, बणा के तो बहू ही लाया था, पर यो सेंस है के तेरे बोलण की? तू तो डाका पागी। सही बोलूं सूं मैं, तू तो डाका पे बोलण पर लोग मजबूर करै सै। एक दूसरा का छो मेरे पर ना तारे। और किस पर तारूं फिर? कोई ना, मैं समझा दूंगा उसनै। के समझा देगा? सोई उसनै सुहाई नहीं मैं। कोई ना, तू तेरे पर जब उठा ना तो उठ जाया कर और अपना काम कर लिया कर, इतना तो तनाव भी है। देख, अपनी मर्जी तै तो मैं वैसे कुछ कर लूं, उसके कहण तै ना करूं। ठीक सै फिर, अपनी मर्जी तै कर लिया कर। अरे माँ तेरे तै हो ना की किमे भी फिर। माँ तो किमे कोनी कहंदी, पर वा भड़का भड़का के कुहा देगी। कोई ना भाई, यार इसनै समझाऊंगा और माँ तै भी कह दूंगा, तू घणी ताती ना होया कर। मैं सही कहूँ हूँ ना, दोबारा मन्नै टोके नहीं गी। और ठीक सै भागवान, ये तू के चाहवै सै, मेरे घेटी में गूठा दे दे तू। तेरे तै मन्नै के कह दी? और के, जाण दिया नहीं, चल जा भीतर तू, कर ले काम। बात क्या हुई, पड़ोसियां तै जाऊं के? किसे तू कोनी माने किसे की। नू कोनी देखै, आगे ड्यूटी पै जा के करे है। अपनी गाथा बाचेगी पहला। तेल धरया है, फिर न्यू कहेगा, माए, मैं ल्याया था तेल अर बाहर छोड़ राख्या, न्यू नी इसनै भीतर धर दूं संभाल के नै। आड़ै तै कुण ले जा था माँ इसनै? ठीक धरया है, धरया रहने दे। बेटा, कैनी देख कै नै, अर वो परसों भी मांगण आ रहा था बबला। तो बबला के माँ जरूरत थी, ले गया तो के बात होगी? व्यवहार खराब कोन्या उनका, ले दे बिना काम ना चाले। अगर राजा महाराजा है ना सत्ती। वा बात तो ठीक है, फिर भी बेटा न्यू अपनी चीज नै संभाल के भीतर धर लिया कर। अर मैं न्यू कहूँ थी बेटा, इब गेहूं का टेम आण नै हो रहा, अपनी सारी चीजां नै संभाल के तेल पाणी पहले ही कर ले। माँ, सारे कंपेन गैल कढ़वाणे हैं, क्यों खामखा फालतू चक्करां में पड़े सै? अपना कढ़वा के अंदर सीधे ट्रैक्टर में घाल के मंडी में ले जांगा। बेटा, कंपेन का तूड़ा बढ़िया कोन्या बणता, एक आधी किल्ली नै तो कटवा ले किसे पे। माँ, काटणिया के भाव बढ़ रहे हैं, समझ बात नै, अर कई कई दिन ला दे सैं। ठीक, कंपेन गैल अपना पटक दे काम बण ज्या सै, सुविधा हो रही है। फिर उस दूसरी मशीन तै तूड़ा बनवाइए तो बेटा एक भी बार। उस तै बनवा देंगे। हाँ। हैं? तो अच्छा, के करया है तू खेत में, के कमा के आया है? के कमा के आऊँ था माँ, वा नरी जई हो रही थी अर बिरटी हो रही थी, मेरी काकी हो रही थी घास पाड़न खातर। वो कढ़वा के आया। बेटा, नरा काम करे, रोटी तो टाइम पर खा लिया कर, तड़का देखता ना सांझ देखता मेरा बेटा। चल बेटा, रोटी पो रखी है, ताती ताती रोटी खा ले। मक्का भी बता रखी सै, मेरी रोटी पो के धर दिया करो, गरम रोटी नुकसानदायक सै, मैं बताऊं थाने। बेटा, कई हाण की दाब रखी है जब रोटी तो। हाँ। हाँ। अर ये बलदी बलदी खावां ना, ताप तो उतरते। न्यू तो मन्नै बेरा बेटा, दांतां में भी असर करे है। दांतां में कोनी, पेट में भी ज्यादा दिक्कत करे है माँ ये। कोई बात ना, घणी हाण की पूरी, चल खा ले बेटे। अरे यो कबाड़ माँ संगवा दे, कह दी बेच दे इसने, सुसरा ने बता। बेटा, कही थी उस ताई मन्नै, न्यू कहा था ताई लेके जाऊंगा, वो आया ही कोन्या है। दिए देख के, माँ को काम की चीज ना दे दिए ना। ना तो तन्नै बेरा है, कबाड़ी 8 दिन 20 की चीज ले जाएगा ना, और जरूरत का टेम उसे 40 की उल्टी देगा। तो बेटा, जब तन्नै टेम हो तो तू काढ दिए, तन्नै घणा बेरा है। काढूंगा तो हाँ, टेम लाग के ना। हाँ। ये देख, ये देख, नंबर प्लेट भी इसमें गेर रखी, देख, नू कहूँ था मैं, नू रहूँ, ये देख। बेटा, इतना ज्ञान मन्नै कोन्या। हाँ? एक दिन टाइम ला दिया, आधे एक घंटे का। या ऑनलाइन तो मंगाऊंगा ना यार, रजिस्टर्ड नंबर प्लेट सै हरियाणा गवर्नमेंट की माँ। जै मंगानी पड़गी ना, तो नू मान ले 700 रुपया तो घाट घरां नहीं पहुंचेगी या। बेटा, वो मैं गेर रख्या, मन्नै तो इतना पढ़ना लिखना तो आंता कोनी ना। ये देख, ये सारी ये गेर रखी सै, देख, ये भी गेर रखी सै, पाछली भी, अगली भी, बता। धेला ठा दिया, राहुल भी है ना, इसकी भी गलती है। कोई ना बेटा, तू रहा मेरा बेटा समझदार, मैं जब तक कहूँ सूं, उसने टाइम की कीमत कोन्या। आ जा। टाइम की तो कीमत सै, पर जान मगरा बन जा हो का दीवे। कोई ना बेटा। मैं तो ठीक सूं मंजू, तू सुना? बस कर रहे हैं टाइम पास। हाय, हाँ। पूजा। एक बार रुकियो, मेरा जेठ आओ को कांदा। ए बढ़िया, ले रोटी घाल दे, ले। अर सारी हाण फोन ना कान कै ना लगाए रख्या कर। क्यों, तेरे पीछे लाग रहे फोन का? ये तो पीछे ना लाग रहे, तो इसका मतलब नू थोड़ी है, मतलब थारे घर क्यां दे रखा था, तू सारी हाण इसे चपकी रहोगी। किस टाइम चिपकी देख ली? के बात भी ना करूँ के अपने घर क्यां तै या मेरी फ्रेंड तै? मैं तन्नै नू कहूँ बावली, बात हिसाब सर की होया करे, समझ में आई बात? अर एक ये तू वो आईडी बना रखी तन्नै इंस्टाग्राम पे, ये रील राल ना गेरा कर, अड़ोसी पड़ोसी ऐतराज करे सै, नू थारा बहू देखू करना चाहिए जा इस फोन। जब मन्नै मेरा खसम ही ना रोकदा, तू कौन है रोकण आला? खसम तो पागल सै, समझ में आई? तड़के चल्या जा सै ड्यूटी पर, सांझ नै आवै सै, गाम राम में होक्का पीण, उठणा बैठणा तो मन्नै जाणा पड़े सै। ये सारी समझदारी तेरे में भरी है ना? ये घणी जबान ना लड़ावै, तन्नै ठीक कहूँ बात मैं। पर मेरे तै रोटियां की कहे किसी दी, अपनी लुगाई तै कह दे, घलवा ले और खा ले। ये वो काम लाग रही सै, डांगर ढोर का करे सै, वो सा न्यारे थोड़ी हो रहे हैं, तू घाल ना दे। हो रहे तो मेरा बस की बात कोन्या। और मन्नै काम की ना कहा करो, सारा तो अलग अलग बतानी पड़ेगी के? तो फिर और किसने कमांगे? इस घर में ब्याही कोनी आ रही के तू? वो रोटी धरी, घाल ले और खा ले। ये लखण दी थे तेरे माँ बाप ने? मेरे माँ बाप तै जाण की जरूरत नहीं सै। तो और किस तै जावांगे? डाडल सा सुथरा काम कर ले। जिसे संस्कार दे रखे सैं ना, बेहुद्या ना, आए गए घर आ गया ना, वो दिखण लाग रहे सैं। ना तने आए गया घर होगा थारा। ठीक है, घणी फालतू ना बोले, ना तो या बता दी, गाल में मारूंगा पका के तने। तू हाथ लगा के देख। आण दे उसने, भूरा मुंह वाले ने, मैं पूछूंगा सारा दिन। मन्नै और काम कोनी के? आण दे उसने, आण दे उसने, तेल कढ़वा दो मेरा। इतना बेशरम का के तेल लिकड़ै था, कुण कढ़वा रे थारा? गंदा खानदान की। गंदा खानदान होगा थारा। चला जा आड़े तै। मुंह लगना ही बेकार सै। ना तेरा भोभरा खोल दूंगी। शर्म आ जाड़े माथा मारने। लोग लुगाइयां नै जमा सीध पाधर पा री सै। साबत कुणबे नै जमा लहू पी लिया। चुंदड़ नै और खाल कर ली जमा। हाँ, तेरा लहू इतना मीठा है और लुगाई इतने गज गज के घूंघट काढ़्या करती, जब तक वो दुखी होई ना, इस सिर पर करण में भी दुखी हो ली तू। तेरे भी चढ़ गई के वा बात दिमाग में? गलत ना चढ़ रही, छोरे के स्यामी क्यूकर बोल रही थी तू? तो फिर मन्ने किसी का बता रोटी घाल के दे दे। है क्या ते? तन्ने कह दी तू घर में आदमी कोन्या? उसके बाप की नौकर कोन्या मैं। आज मन्ने न्यू बता तू, बाप की नौकर किसके की है तू? मैं तो किसके की कोन्या। तबे बहन अपनी मर्जी की मालिक सूं। न्यू घुरखी घाल ले तो काम ना चले, घर में रहेगी ना तो बराबर का घुसा काम भी करना पड़ेगा। तारे दिक्कत के सै? सारा कुणबा के है, मैं अपना का काम करूँ सूं। के काम करती आ रही मैं, ठीक है ना? छोरे ने रोटी मांग ली, तने बरसाने के बड़ सुना दिए छोरे ते ही। क्या तो तेरा शर्म लाज है कि ना है? मेरे तो शर्म कोन्या, तारे इज्जत के झंडे लहरावां सैं। जुल्म है बे, बहू के तूफान बढ़ गया घर में। तने तो शर्म बेच के खा ली, बड्डे ने देखती ने छोटे ने, सब के मुंह में घालण लाग री। बुढ़िया, लागे इज्जत तेरे भी हजम कोनी। नुए चली जागी, किमे सुन के जागी। नहीं, बोलण का तरीका, बुढ़िया कुण हो है जिसका आगे पाछा कुछ कोना? डाला से दो छोरे हैं मेरे। फिर है तो क्या करवाओगी? बताऊं, मन्ने लागे है न्यू की न्यू तू हाथा बाता बात बना कोना, न्यारी करनी पड़ेगी। कर दे फिर, किस बात की देर सै? आ लेण दे छोरे ने, और जिस घमंड पे कूदन लाग रही है ना तू, मेरा छोरा तड़के तै सांझ ताई खेती कमावे है, और यू नौकरी लाग गया, इसका क्या घमंड है इतने? दाऊ घमंड सै। अपने आप लाग गया। तो पढ़्या लिख्या सै जद लाग गया। आपां पढ़ के पेट में तै काढ्या ना, जिब पढ़्या लिख्या होया था यू। छोरे नै है ना, तड़का सांझ एक करके नै, अर जब पढ़ाया था, बाप आले फर्ज सारे पूरे करे, अर यू। क्यों, इसने के कोनी करया? सब किमे करण लाग रहा, पर गुलाम कोनी बनूं किसे की मैं। ना, तू ना बनिए गुलाम, मैं बन जागी गुलाम तो तेरी। तम साबित करणा चाहो के सो, मन्नै नू बता दो। चाहूं तो न्यू हूँ, अक बूंदी बुहारी की ढाला कुणबा बंध्या रहवै, पर तू रहण कोन्या दे। तित्तर पंखी इतनी बोलै है, शर्म नहीं आंती तन्नै? मेरे तै तू घणी ना बोलै, थारे लक्षण ए कोनी बांधे राखण के। एक तई साथ नै संभाल के देख, टेक ले। क्या तो टेक ले? तू बोल ये चल लगा मेरे दांत। किसके सामी बोलण लाग रही? तू क्यों बोलण लाग रही मेरे के लाग नै? मैं छोरे के सामी तू इतनी करड़ी बोली क्यों करे? सर में दर्द कर दिया तूने मेरा, तू काम कर ले तेरा जाके नै। आ लेण दे छोरे नै, आज दो राह करूंगी, कै तो तन्नै न्यारी पिटकूंगी अर कै तेरे समझ में आ जाएगी। तम चाहो के सो, इस आगे भी आओगा किमे, चुण सा भी आवे, छोरे नै, छोरे नै, कर पै करवाया जा, जो करवा लिए, चल। के कहवै, भेड़ आगे बीन बजाए, मटर मटर जुगाड़ है, तू तो भेड़ है, भेड़। तम हो रे भेड़ जिसे तो। पड़ी रह। मैं तो ठीक बैठी हूँ, माथा तमे मारो आके नै। करम फोड़ने थे मेरे बाप नै। अरे राहुल। हाँ माँ। आज तो बखत तै आ गया बेटा तू। कित्तै? ड्यूटी पर तै। ड्यूटी पे गया कड़ा था, छुट्टी सै। छुट्टी सै, तड़के का था कित फेर तू? मेरे लेखा तो ड्यूटी पे जा रहा है। और रवि धोरै चला गया था, उसनै कुछ काम था मेरे तै। भाई, रवि नै काम था एक आधी बार, जब छुट्टी ए थी तो अपने भाई का हाथ बटवा दे थोड़ा बहुत काम में। तो फिर क्या हो गया माँ, खेते में जाणा सै, ईब चला जाऊंगा। छीड़े छीड़े जोटा मारया करे काम का, उस तै पाछे फेट आवे। माँ, आज तो पहलां तो कोनी बोली तू नू, बात के सै बता ना मन्नै। भाई, कानां के मैल मैल साफ कर राख्या है के? कर राख्या, के बात होगी? कान खोल के सुन ले तो। भाई, तेरी बहू नै उधमस माटी ठा रखी है, ना तो वा जेठ देखती, ना वा सासू देखती, सींगां माटी ठा री है वा। माँ, बीमारी के सै थारे सारे घर क्यां के? बीमारी या है भाई, सुन ले, बड्डी नै कहूँ जब फंसगी, छोटी नै कहूँ जब फंसगी, न्यू करो, मेरा गोला लाठी दे दो तुम। माँ, नू क्यां तै बोलण लाग रही सै? अरे, बड्डी कितना काम करे, उस छोटी के बाटे का सारा मन्नै करणा पड़ रहा है। क्यां तै ब्याह के ल्याई थी भाई मैं? तो कोई ना माँ, मैं कह दूंगा उसतै। और काम तो वा भी कह है, मैं करूँ सूं काम। सारी हाण, मेरा खसम नौकरी लाग रहा, मेरा खसम नौकरी। न्यू बता, तू पेट में तै लाग्या लुग्या लिकड़्या था के? हैं? उसनै तू समझा नहीं सकता? समझा दूंगा, कोई बात कोनी। ना भाई, दो राह हैं, कै तो वा काम कर लेगी, और ना तो बेटा न्यारा बैठाऊंगी मैं तो। न्यारा किस तरह हो जाऊंगा मैं? ना हो जाएगा तो फिर उसनै समझा ले भाई। ठीक सै, कोई बात कोनी। अपने आप करेगी ना, इब तो वो पोए पाए खा ले है, जिस दिन पोवेगी ना, आधी हाण तन्नै भी भूखा रखेगी, उसनै समझा दिए, हिंदी में कहूँ रे। ये कौन से पलोथने खाऊं मैं? अरे, तड़के पो के धरण लाग रही बड्डी बहू, इब्बे भी न्यू क्यों कहे भाई तू? तो भाभी की तो पोवे है, वा तो पहलां ही पोया करती, उसकी कहूँ सूं मैं तो। तो फिर जब मैं कहूँ, समझ जा अर समझा ले उसनै, समझ में आवे तो किमे, अर ना तो भाई देख, मैं क्या करूँ, क्यूकर पीसूं उसनै बेचारी नै। अर भाई मेरा तो देख, साची बताऊं, दिन पर दिन बुढ़ापा आण लाग रहा है, मेरे बस का काम करणा कोन्या। क्यों ना करूं तो बड्डी न्यू कह दे, पर मैं कहता उस पर करवा ले ना, तो मैं एकली क्यूकर करूं इतना? ठीक सै माँ, कह दूंगा मैं उसतै। कह दे, उतूड़े नै बांध के आऊं मैं, दो दो बहू हो कै नै, दो दो छोरे हो कै नै, डांगरां का भी मन्नै करणा पड़ रहा है, लिमिट क्रॉस हो ली, कर ली भाई तमनै तो। इब कड़ै गई वा फिर, मेरी भाभी भी है, वा कड़ै है? भीतर चादर ताणे सोण लाग रही है, जाके देख ले। अर भाभी बेचारी लाग रही, मशीन का काम भी वा करण लाग रही है। एक बात तो सै माँ, घर का ताळा लागण में थोड़ी ही देर सै। लवावेगी बेटा, और कोई नहीं, तेरी बन्नो, वो तेरे पायां चाल रही है पर। मन्नै आण लागी शर्म इस घर में बड़दी आणी। फिर घर तै बाहर रहण की सलाह है? तो फिर और के करूं? कितनी बार अपनी बेइज्जती करवाऊं मैं? हाँ, थारे के बाळक चिळक हैं, या बेइज्जती करे है तो घर तै बाहर रहण लाग जाओ, बाबा बण जाओ। बाबे तै भुंडा काम कर रख्या है ना तो, शर्म नै लिहाज। न्यूए देखती तेरा के लागे सै, के नाता सै, के बोलना सै, के कहना, के सुनना सै, कोई बात होया करे। तेरे तै फालतू दुखी मैं पा रही हूँ। पहलां इस घर में जितने आदमी थे उनका तो काम करया करती, इब या बन्नो फालतू और बध रही है, और इतना भी वो कोनी। लुगाई तेरी जड़ कोनी, तेरी जड़ हो ना तो सारा काम सही चाले। देख, मैं तो रह गया जेठ, इब इसनै किमे कहंदा अच्छा लागूंगा? अरे तू तो जेठानी है, मेरी सासू वाली दे ले गोडियां तलै कुआं। हैं? बतेरी कह लूँ, जिस दिन यो काम कर दूंगी ना, उस दिन ये इसी है, पुलिस बुलाई पाओगी, इसी धमकी देवे। चौकी थाने दाब सुलट लूंगा मैं, तो यो काम कर दे। मैं कर दूंगी, मैं दे के मारूंगी धरती में फेरे, इतनी बस है भी कोनी रे। मैं तेरे गेल हूँ, और बता। दो बिलांद के सारी है, वा धरती काट रही है, और धरती तो न्यू काट रही है, अपना सिक्का खोटा है। राहुल उसकी फुल मेर लेवे है, जब वो उसकी मेर में ना बोले ने, तो वा सुधर जावे। वो तो सही गंदा सुसरा गलीज आदमी, न्यू देखा तेरा घर में के चल रहा है, के नहीं। इब नू बताओ, हैं? मैं तड़के जा सै झोला ठा के बाबूजी बन रहा है, अपना आप ने के बेरा कितना बड़ा अफसर समझे सै। ज्यादातर कदर कोनी कुत्ता जितनी भी। लुगाई सारी रात उसकी ऑनलाइन चाले सै, हैं, व्हाट्सएप पर लॉक राखे सै, इंस्टा पर लॉक राखे सै, सब क्या है, ढूंगे मटकावे सै। शर्म आनी चाहिए, पर वो दोनों मान रहा है कितना बहादुरी का काम सै। को दिन मुँह उघाड़ी होके नाचण लग गई, देख लिए सै तू आने वाला टाइम में। फिर नू कर ले, या जब सुधरेगी एक फोन इसके बराबर में मन्ने भी ल्या के दे दे, और मैं भी घर का काम कुम छोड़ दूँ। तेरे मारूंगा थोड़े, लेके दे दे फोन। आगली ने सुधारण की बजाय इसने और फोन लेके दे दो एक। मेरे तो मारे देगा, मैं ही दिखूं आगे पीछे। मेरा तो ले हर जब कान पे धर दे है। अरे मैं धर तो उसके भी दूंगा, खामखा लोग है ना बेइज्जती करेंगे, उनको कहेंगे जेठ लागे था बुढ़िया का मार दिए। ठीक है। जब ना तो गाल में बोल के दिखा दे ना बाहर का कोई आदमी मेरे स्यामी आती, पूरा गाम राम चुसका तो बता। अपने हाथां ने कंट्रोल में कर ले, आगली का खसम कमावे है, उसका उस चीज का घमंड है, गैल ना ठाड्या पे होता है आगली का। अरे क्या मैं पुंजड़ी कमावे सै, हैं? सत्त ढाल के बीमे करवा रहा, किस्तां में चले जा उसके पीछे, हैं? साधन कढ़वा रहा, एक बार फटफटी कढ़वा रहा कि उसकी किस्त भरे, के कमाई आवे सै? अपनी बन्नो के तो शौक पूरे करे है। यो पड़ा सोना, कदे ने तो कपास बांध रही हो, व्हाइट गोल्ड सै यो। इसने बेच के अर रपिया अलमारी में ताला बंद करके धर देगा, कदे एक आधा सूट देवा के लेके आवे है। ये क्या हो सै सूट, जो बात को हूँ उस पर गौर कर ले तू। मन्ने तो गौर कर राखी है, मेरे ते ना ली जाती किसी की फालतू भड़क, अपना न्यारा हो जा ना भुगती तो। अरे न्यारा होण में भी अपने घर की बेइज्जती है, बंधी बुहारी बरगी रीस कोन्या। फिर इतना तो मैं भी सोचू हूँ, नू बता कितने एक दिन करेगा इनके आगे आगे, इनने कितना एक बैठ के खुआ ले, ये कोन सुधरने। शर्म लिहाज जमा तारी। ऊपर ते नू और बोले है, के कमाओ हो तम? कमाई का तो बेरा पड़ जाएगा, जिस दिन को घर ते बाहर काढ़ के उड़े घेर में न्यारे कर दिए ने, पसीना आवेगा। हाँ, तो वो तो आवेगा। हाँ। सारा घर का खर्चा ठाओगे रे, अपने आप हाथां ते बरतेंगे ना, जब एक एक रुपए की मुश्किल मचेगी। टाइल पत्थर लाग रहे हैं ना, हैं? नो खून पसीना की कमाई ते लगवा रखे है, तेरा बाप का घर तक कोन ल्याई, आए गए नंगे घर आगी, आन बड़ी मैं देखड़ा नहीं और नहीं। इतना के बेरा है उसने, वा तो नु सोचा है कि तेरे लोग की कमाई ती हो रहा है सब। उगाड़ खाना मचा दिया घर का। आई गई बीती होड़ी, इसी संगत में रही पाओगी ढल गई गेल ने। डट्टे भी कोनी वा। ठीक है, मैं तो कहूँ, मैं सासू या चली जा ना छोड़ के, तलाक तुलूक हो जा, तो भी ठीक है सै। डट जा, उल्टा ना बोल्या करे। मैं माँ के कारण चुप हूँ, ना सुधार तो इसने एक दिन में दूँ। मैं कहूँ तने किसे कारण चुप रहने की जरूरत कोन्या। तेरे ती फुल अथॉरिटी दी सै, तू सुधार दे गोडिया तले उसने। ठीक सै, यही बात है ना? मैं तो स्याणी, यो काम कर दे तू, तेरी कहेगी ना, वा टूम बनवा दूंगा। पक्की बात है? जमा गारंटी बरगी बात सै। मुकरना चाहिए अपनी बात में। अरे मैं कोनी मुकरूं, मेरा तो दुश्मन सा मर जाएगा, तू मुकरण की बात करे सै। पर हाँ, कि मैं कहोगे नहीं। मैं तने शाबाशी दूंगा, मेरे तो स्यामी बोली हुआ मेरे के बर्दाश्त है। मैं तो भीतरे भीतर बळण लाग रहा हूँ, तन का आधा हो लिया, तो नहीं बेरा हो तो। जी तो मेरा भी घणा ही जले है कि उसकी हिम्मत क्यूकर होगी मेरे लोग के स्यामी बोलण की। तेरी तो जड़ कोनी लुगाई, कित्ते को तरह दिक्कत हो रही, दिक्कत हो रही है ना, मार बड़ा बड़ा थप्पड़, चुटली पकड़ पकड़ के। सारा भीतरला फूक लिया मेरा, छाती पाड़ के दिखाऊं इबे। रहने दे ना, किम्मे कोन तेरा बस का। देने। ठीक है, मेरे में गैल लड़ सके तो असलियत तो उसको गैल लड़ के दिखा, जिब जानू तने। ठीक सै। को बोदी थोड़ी है तू, बोदी हो तो बता उसते। ना, महीने में 10 किलो घी ल्या के धरे है, सारे मैं ही खाऊं हूँ, उसके मैं ही लिकड़ूं हूँ। 10 तो कोनी, कसम तेरी, 5 किलो घी मेरी तरफ तै तेरा देसी, तू उसका इलाज कर दे स्याणी। ठीक सै। हाँ। इब के खाओगे? अरे मैं तो के खाऊं था, गम खाऊं, क्रोध पीऊं हूँ, के खाण पीण न रह गया। बस भी छोड़ दो इब उसकी बातां ने। कुकर छोड़ दूं? वा तो इस घर में सदा ही नू रहनी है। नू तो पैर कोनी पड़े स्याणी, कह तो इस घर में वा ही रहेगी, कह मैं रहूंगा, कह उन्हें सुधार दे, देख तीसरा राह काढना तो तने। जी, मन्ने तो तारते ही सरेगा, तो मेरी ओर ते तो तुम में रही हो, वा चाहे कितना आग लगाओ। ठीक सै, तो थोड़ा चाय पानी बना लेके मिला, मैं लेटूं इतने। ठीक। खड़े करके सीधे जाऊंगा, खेत में भी जाना है। लुगाई जब इंजन तो बांध देगी तो ठीक काम हो जाएगा, अब चढ़ाई तो घणी है सर। ओ, अरे। किसका फोन आ गया? ओहो, चौधरण का। हेलो। हेलो। राम राम चौधरण। राम राम जी, राम राम। ठीक सो? हाँ जी, हम तो ठीक सां, तम बताओ। हम तो थारी छोरी चैन का पानी पी लेण दे तो ठीक सां, ना तो हम तो को ठीक ना चौधरी। के बात होगी जी? तले टूक-टूक ऊपर आंसू कर रखे हैं, के ये संस्कार दिए थे के? ना जी, इसी तो कोई बात कोनी, संस्कार तो बढ़िया दिए थे, पर इब दिक्कत के करगी? नहीं, जिस दिन ब्याही उस दिन तो न्यू कहे था, कोई बात कोनी चौधरण, कोई भी कमी नहीं आण देगी। ना तो वा जेठ नै थापती, ना वा कोए सासू नै थापती, ना कोए दुराणी नै, कोए खसम नै, जेठ, किसे नै भी तो न्यू ना मानती। अक रिश्ता रिश्ता है, मुंह में घालण नै आवै सब क्यांए नै वा तै। चौधरण, एक बात और देख लियो, कदे ये थारा में कोई दिक्कत हो। चौधरी, पर सोच समझ के बोल, म्हारे में दिक्कत, पहले बड्डी भी तो है म्हारे, वा भी तो बहू होगी इस घर में। अच्छा। हैं? कदे तो वा बाप की धौंस दिखाण लग जा, न्यू बता मेरा बेटा लाग रहा है तो के शुरू तै लाग्या लुग्या था? पढ़ाया भी है, लिखाया भी है, वो बड्डे छोरे नै बाप आले सारे फर्ज पूरे करे, अर यू सब क्यांए नै भूले हांडण लाग रहा है। क्यों? अक उसके कहे तै। कोई बात नहीं चौधरण, मैं आऊंगा तो। देख चौधरी, बात इसी है। हाँ जी। जितना तावला हो सके घर नै आके अर अपनी छोरी नै समझा जा, अर ना तो मैं फेर के तो पिटकूंगी न्यारी, अर ना तेरे गैल चालती करूंगी। मैं ली छके, दुनिया नै तमाशा दिखावै है या तड़के तै सांझ ताईं। चौधरण, इसी बात कोनी, मैं आऊंगा और मैं आज आ जाऊंगा, ठीक सै? मैं शाम ताईं थारे धोरै पहुंचा। आ जाएगा नी, तो आवल करके आ जा, कह दी है, तेरे तै भी माणस की ढाल आ बसी बे। चौधरण, मैं कह दी थारे तै, मैं इब चाल लिया थोड़ी देर में ही। ठीक है? हाँ। ठीक है, राम राम जी। आया। राम राम। हाँ, छोरी नै के कर दिया इसा? जाणा पड़ेगा मन्नै एक बार। इसमें तै पाणी किसने लिया सै? मन्नै लिया है। क्यों लिया बेबे? दाऊ ले लिया, तू के करेगी? तो तेरे खातर गरम कोनी करया था मन्नै वो। फिर किसके खातर करया हो? घर में ताता पाणी था। तेरी इतनी हिम्मत होगी के मेरा पाणी करोड़ा ले लिया? किमे ना बोलती ना, तो मन्नै इतनी कमजोर ना समझे। अर हिम्मत तो तन्नै मेरी आज ताईं देखी ना है, कहती हो तो दिखाऊं? आज तेरी हिम्मत ए देखूंगी, पाड़ दूंगी बीचों बीच। मैं कहूं तू किमे ना करेगी रे। तू क्या कर लेगी फिर? उठण ना दूं। भाई लोई रांड, आज तू तेरा तक की हो रहा कोई है तन्नै। न्यू कितना जानती हूँ मैं। रे, आज तो छोड़ दूँ मुझे, आज की आगे ही हरकत पागी ना, तो फिर बताऊंगी तन्नै बढ़िया चीज। आराम से बता दूंगी। जावे कित सै? मैं ना मत आवे री बे, मारूंगी रैपटा ना। मार के जी जान तू अड़ता है। मेरे को हो टटेगी कि ना टटे? भाई रो रांड किसे के बस की कोनी। भाई रो रांड होगी तू, गंदी, गंदे खानदान की। तन्नै छोटी छोटी बात लागै सै मौसा, युद्ध का मैदान बना रख्या सै म्हारे घर का। अरे बेटा, मन्नै तो बताइए कोनी, आज दोनों इतनी भूंडी गुथमुथ गुथमुथ। रे दुनिया ओटड़े पर का तमाशा देखे, वा उसके ऊपर और वा उसके ऊपर, न्यू गुथम गुथा हो रही थी। तू ना बताओगी तो मन्नै बेरा ना लागेगा के माँ? सारी बात का बेरा सै मौसा, म्हारी तो छाती भर दी ना, अपनी टूम नै ले जा तू बेसन तै। बेटा, इनका क्या पता है, इनकी कोई समस्या भी होगी इनकी। पूछ ले ना, तेरे स्यामी खड़ी सै, छोटा बड़ा शर्म लिहाज होता है जिसका, इतनी भी होती तो बता दे। दोनों का है बाबू, अक मैं काम करूँ ए कोनी, ठीक सै। क्या कहा बेटा ये? इसनै ओड़ा कोन नहीं करेगा कदे काम, नू बता दो म्हारे तै। म्हारे ये संस्कार तो कोन थे कि मन्नै उरे नीचा देखणा पड़ेगा। करूँ बाबू, मेरा हक का तो करूँ, करदे करदे कोन जीण देंदे ही। तो फिर ये सारे झूठे हैं। मन्नै तो नू कहती डाढी पाड़ लूंगी। अर मन्नै के कहे? किसने कहा है या बात? अर मन्नै के कहे? अक वा ना करेगी तो तू करे, मेरे लेखे तै तू गोडी ढाल के काम करे, मेरी उम्र रह रही है काम करण की भी। नू बता दो, नौकर काम करया करते के? ना बेटा, नौकर क्यों करया करती? या खुद भी करया करती म्हारे घर नै। पूरे पूरे क्या हो गया तेरा भाई? कितना फर्क बूझ ले, अक सासू फर्क करती हो, अक यू बेटी परिवार में बेटा रहेगी तो सारा काम करना पड़ेगा। और छोटी है फिर तू, फिर भी। असल बात तो या है, इसनै मिल गई ऐश, ठीक है, बण्या बणा घर पा गया, ठीक, बढ़िया परिवार हो गया। अच्छा, इसका खसम तनखा ले सै, उसकी मरोड़ कर रही सै, तन्नै नू ना बेरा मेरा भाई मेरे तै दूर ना सै, जुकर कहूंगा नू चाल लेगा, ठीक है, लेकिन इसके इस बात का बहम हो रहा है कि मैं इन्हें लेके न्यारा हो जाऊंगी। भाई, मैं तो सोचूं था, कोई ना, कोई ना, कर लेगी काम, पर ना। मैं उरे इस जगह कमी है तेरी। इन भाई भाइयां नै पाड़ने की जो सोच ली तो कमी सै। घर में दरार नहीं गिरा करे घर में। कोई बात कोनी, अपनी नै ले जाओ गैल। मेरला भाई नै भी कह दी ना। बेटा, मैं कित ले जाऊंगा? मन्नै तो या उरा थारे क्या खातर ब्याही थी? या यूं तो ब्याही थी भी अच्छी तरह घर बसावर रह, थारी सेवा करे, थारे माँ बाप। तो फिर लखण तो कोनी घर बसाण आले, म्हारे कोनी उठाया आफत है। फिर फांसी लेके मर जावां चौधरी, इसनै आड़ै छोड़ के जा ना जी, क्या खातर फांसी लेके मर जाओ? इसनै बेटा आगे मन्नै नहीं सुननी चाहिए या बात है। माँ, गलती होगी मेरे पे। गलती तो कोई ना, करता रही है गलता, पर पाए में बैठ गई तो कोई बात ना, एक मौका दे के देखूं तन्नै यो इब। किसे मौके हो थे माँ, जाणबूझ के करे सै, गलती तो बालकां तै होया करे, अनजाण माणसां तै होया करे। कोई ना बेटा। ब्याह दिए, थ्या दिए, बालक रह रही सै या। ब्यूरा क्या था, कोनी आई। बेटा, देख, वा शर्म। मन्ने नू बेरा है, बात आ गया, कोनी भरे जाया करे। वा नू ही कोनी आई बेटा, समझ गया, हम जाण गया, सारी गलती इसकी सै, पर इब के इसने माफ करो और आगे भविष्य में इसी उलाहना नहीं सुणना चाहिए मन्ने। देख, ना दे ले, मेरा घर तै बारणा बंद हो जाएगा तेरा जमा, और यो भी हो जाएगा। देवता जैसा बाप है, आ जान का नरी। अरे मैं नुक्का कनु भाज्या आया, चौधरी ने फोन करया, मैं उसा को उसा नुक्का कनु भाज्या आया, नू बोली चौधरी तुरंत आओ। अरे मैंने तो न्यू सोची थी माँ कोन्या, मैं माँ बन के रखूंगी, पर तन्ने माँ का भी सासू का सारे खोस लिए मेरे पे। बस माँ। किसी चीज की कमी हो ना म्हारे घर में, सौ बै कहो, ओढ़ण पहरण तै रोक दूं, खाण पीण तै रोक दूं, हैं? किते आण जाण तै टोक दूं। ना, थारी ओड़ तै सारा सब के ठीक सै, कोई कमी कोन्या, कमी तो म्हारे में रहगी। हम तो के बेरा के सोच रहे हैं, बालकां बारे, म्हारा परिवार कितना गति बढ़े, कितनी तरक्की होवे, लेकिन इन्हें तो माटी मिला दिया सब किमे, हैं? इकी बड्डी जेठानी, बड्डी बाहण बरगी ने गोडियां तले दे ली। ये अच्छा कर्म था के तेरा, हैं? गलती होगी बाबू। जे आगे तै इसी गलती फेर कर दी ना, तो तेरा इस घर में कोई जगह नहीं, पहला बताऊं सूं। आइंदा पाछी इसी कोई भी गलती कोनी होवे जी। करिए ना तो। बस राहुल बेटा, कह है, मान लो इसने, सोचो के मैं क्या कह, माफ कर दो इसने। और हाथ जोड़ के कहां मौसा, लास्ट मौका इसका यो, ठीक ठाक रहोगी तो ठीक सै, और ना तो म्हारा पता ना। देख, कोर्ट कचेहरी में तो हांड्या कोन जा, अपना दो चार आदमी ने बैठा के अपना फैसला ले लिए। देख। ना बेटा, कोनी मिलेगा उलाहना। हाँ। आगे उलाहना नहीं होना चाहिए घर में। नहीं नू देख ले, तेरा बाबू का मरया मुंह देखेगी, या बता दी तेरे ताईं। यो घर तो उजड़ेगा, उजड़ मेरा भी जागा। बस चौधरी, माफी मांग ली उसने अपनी। बनवा दे माँ, चा बनवा दे मेरा मौसा खातर। जा। हाँ, रोटी बनवा दे। हाँ, बना ले। और रोटी कह दियो ना, रोटी बना लेगी। कह दे, कह दे, लाग के बना लियो दोनों बाहणे। तू भुजिया बिस्कुट लिया भाई, दुकान पै तै। मैं गलती मानू सूं, ठीक है? कोई बात ना। और इसने कोई बात ना, बालक समझ के माफ करो और रखो। थोड़ी करक लानी जरूरी थी। संभालते रहा करो और इन्हें करड़ी रखा करो, ठीक है? म्हारे भी यो बहम था कि इसने थम शह दे रहे हो, थारा घर तो उम्र मिले इसने, जिब भी हाथ लगा रही सै, हैं? इन्हें फोन पर खुड़कांदे रहा करो। एक इसका फोन पर पाबंदी लगा दो, 24 घंटे फोन ठीक कोनी होवे। छोटी छोटी बातां भी, मेरी फलानी ढब्बण का है, ये मेरी बुआ की छोरी का सै, ये मामा की छोरी का सै, इतना फोन अच्छा कोनी हो चलाना। ठीक कर रहा है बेटा। हैं? अरे क्यों नया डिजाइन बना लिया, सेल्फी खींच खींच के रे सब आंगा मुंह कर करके ना, और रील बनाओ सै। कोई नहीं, समझा दी इसने। लोग देखें बता। और समझा दूंगा। हैं? अरे चौधरी, मैं तो घणी न्यू ना कहूँ, बिना माँ की बेटी है, के देख रख्या बेचारी ने, हैं? या उस चीज का नाजायज फायदा ठा ले है। ठीक सै माँ, बतलाओ थाम, ले मैं बनवाऊँ रोटी, है? बनवा ले बेटा। चलो चौधरी, कोई बात ना, चिंता ना करिए, हो सके है, समझ जाएगी सब बात तो। समझ जाएगी। ठीक सै। कोई ना, मैं और खुड़का दूंगा थोड़ी बहुत। कोई ना, भीतर बैठो, रोटी बन गई। आ जाओ, आ जाओ, वो बना दी लाई थोड़ी। और क्या?